जय छठी मैया। देख ली नौतन गांव हमनी के सब भाई मिल के छठी मैया के घाट पर के सफाई। पंकज जी बानी, कलाकार बनी, यहाँ के इलेक्ट्रीशियन भी बानी। देखी छठी मैया के सफाई के कामी गोलू, कार्तिक बाबू, रवि सिंह, चिंटू, व्यास भाई, मुकेश भाई, सब लोग खुरपी लेके कुदारी लेके छठी मैया के घाट के सफाई के काम चल रहा है। देख ली कितना सुहावन लगता। सब लड़का लोग बैठ के राय सलाह करता जे टेंट समियाना के। देख ली घाट के भी सफाई अब रह गल बा पूरा। सीढ़ी पर देखी कार्तिक बाबू भी बैठ के देखा तनी पानी। ये पीपर के पेड़ बा। ये बंटी सिंह आ पंकज जी कितना बारीकी से पॉलिश करतनी। ई हीरो इनका के बोलल जाला, अभिषेक नाम बा इनकर। देख ली कुदारी लेके बंटी सिंह बाहर से आयल बनी छठी मैया में। हम अभिषेक सिंह मिल के अभिषेक सिंह सम्राट। ये बुझी कि सब कोई जरा जितना पार लगता जितना हाथ से सवेरे ही से सब लोग भिड़ल बालो। हम हो आ गई हाँ, सहयोग कर दी। सहयोग कौन ची? ये काम बाटे, सफाई के काम बा, अपना गांव के काम बा, छठी मैया के काम बा। इतना छठी मैया के एगो गीत बड़ा बढ़िया बा जे हमरा घाटे दुभिया उपजी गईले मकड़ी पसैर ले ले। सबके उजारल जाता, सबके सफाई कल जाता, उन्हें आग लगावल गल बा। सब जरा के साफ़ सुथरा क के खुरपी से कुदारी से सब कोई मिल के घास देखी उठा के सब सफाई कल जाता जे कोई भी परवैतिन के कोनो तरह के कष्ट मत होको। जब पूरा साफ़ हो जी तब पानी मार के एक के खूब सुंदर बना दिए। घाट के कोसी बनी यही जा जो रात में ऊँख से कोसी भराला। जे जहाँ बा जौना गांव के लोग बा सब लोग अपना अपना घाट के सफाई में भिड़ल बा। हमनियों के अपना घाट के सफाई में देख ली कुदारी से हम साफ़ कर तनी। सारा समाज के लड़का लोग भतीजा लोग। ये कितना सुहावनी सुंदर जगह बन जाई जे वो दिन रउआ लोग के लाइव देखाएम। जब पूरा साफ़ हो जाई तब खुरपी से एकरा के सफाई कल जाई। जब साफ़ हो जाई तब देखे में खूब सुंदर लगी। एक का मुँहले या दू के छुअले, एक आदमी कतनो करी तो ना होई। सब भाई मिल के देख ली बिना भी अभी खुरपी से सब सफाई में भिड़ल बनी जे पूरा चिकन कर दिया कोसी बनावे के बाद खुरपी से। यानी पंकज जी पूरा काम में भिड़ल बनी एकदम मेहनी से बारीकी से खूब सुंदर बनाओ तनी। काहे कि गांव के बात बा, समाज के बात बा, सब लोग के सहयोग के बात बा। सारा लड़का लोग मिल के सुबह से बुझी जे हमरा जैसे मालूम चलल हम भी सहयोग में पहुँचनी है। ये घाट खूब सुंदर हो जाई। वो दिन के नज़ारा ही कुछ अलग होला। वो दिन के सुबह के सूर्योदय सूरज भगवान के अर्घ दियाला। जय छठी मैया।